ओ पाई लोग, आज का शायरी शो में आप सब झन के फेफड़ा अउ कलेजा खोल के स्वागत करत हूँ मैं। तो शायरी शो को देखने के लिए बने रहें। आज का जो शो होगा बहुत ही मजेदार कॉमेडी, बल्ले बल्ले शावा शावा हुंदय। और जिसका शायरी अच्छा लगे उसे कमेंट बॉक्स में बताना। तो शो को बिना बकर कांव कचर के चालू करत हुंदा। चलो पार दी गड्डी नाल लोग, शुरू करत हुंदा। एक पइत के बात हे संगवारी हो, एक झन टूरी ल मैं जाके प्रपोज करें, मैं तोला अब्बड़ मया करथंव टूरी, अइसे कहिके। हाँ हाँ, त का कहिस? अइसना प्रपोज तो मोला रोज आए दिन सबे करत रथे, कुछ अलग हट के कहिके बता, अइसे कहिस। हाँ, त फेर कइसे मारे तैं ओला प्रपोज? मैं कहें, तोला पसंद हे कुकरी अउ बोकरा, मोला पसंद हे लौकी। कि तोला पसंद हे कुकरी अउ बोकरा अउ मोला पसंद हे लौकी, तैं मोर से मया करके देख टूरी, तोला पक्का बनाहूं मोर डौकी। ओ भाई साहब, तुसी छा गए ओए। तैं फिर का बोलिस भाई? मोर प्रपोजल एक्सेप्ट कर लिस भाई, अउ आज ह मोर डौकी हे। हाँ। वाह भाई, बढ़िया हे तोर। ओ पाई लोग, अब आप लोगों की बारी हुंदा है, तो तुम लोग भी ऐसी फाड़ू शायरी सुनाना हुंदा है। एक पइत के बात जाने संगवारी हो, मोर गर्लफ्रेंड मोला का कहत रहिस हे, मैं तोला धोखा दे दहां त तैं मोर का उखाड़ लेबे, अइसे कहत रहिस जाने। हाँ, त उखाड़े ओकर कछु? मैं अइसना शायरी मारें कि टूरी सुन के मुत डारिस त। दादा, का शायरी भाई, हमू मन ला बता थोकन। मैं कहें, मोर नाम के साथ तोर नाम जोड़ देहां। मोर नाम के साथ तोर नाम जोड़ देहां, मोर नाम के साथ तोर नाम जोड़ देहां, मोला धोखा झन देबे टूरी, नहीं त भगवान कसम तोला धर के कुकरी असन मुरकेट देहां। अइसे कहें भाई मैं हा। ओ पाई, ऐसा बोलोगे तो लड़की नहीं मुत डालेगी, पूरा डरा दिया उसको। ओ पाई, बहुत शानदार, बढ़िया बढ़िया बढ़िया। माँ कसम, मोला बताए म एकदम हंसी आत यार। ओ पाई, क्या शायरी है जो इतनी हंसी आ रही है? हमें भी सुनाओ भाई। रुक गा, थोकन हाँस लेन दे। अब अच्छे से हाँस लिए तो बताओ पाई। मैं तोर हर चीज ले मया कर लेहां, तोर हर बात ला सुन लेहां। कि मैं तोर हर चीज ले मया कर लेहां, तोर हर बात ला सुन लेहां। बस एक घा देहां कहिके कहि दे, भगवान कसम तोला धरहां अउ सीधा ओया लेके चल देहां। अइसे कहि डारें भाई। ओकरे बर बड़ा हंसी आथे। ओ पाई, क्या शायरी बोले यार, मुझे भी हंसी आ गई। ओ पटेल पाई, अच्छे से शायरी सुनाना यार। हव सरदार जी, हव, हव। एक पइत के बात जाने संगवारी हो, एक झन टूरी ह मोला देख के अब्बड़ हाँसत रहे जाना। हाँ पाई, फिर यार, क्या हुआ? मैं टूरा होशियार, मैं ओ गोठ ला सुन डारे रहें। मुस्कुराना तो हर टूरी के अदा ए, मुस्कुराना तो हर टूरी के अदा ए, अउ जो ओला मया समझिस, वो टूरा सबले बड़े गधा ए कहिके, जाने ना? तो फिर आप क्या बोले पाई? मैं कहें, तैं अइसना मत हाँसे कर टूरी, महू ला हाँसी आथे। तैं अइसना मत हाँसे कर टूरी, महू ला हाँसी आथे। तोर दांत का निपरोई ल देख के मोर पेट घलो पिराथे। अरे वाह पाई, वाह, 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 वाह। मोर ह थोड़ा हट के हे, काबर कि मैं एक झन टूरी ला ना अब्बड़ मया करत रहें, ते समय के गोठ हे हा। हाँ, तो बता न यार। ये बात ह ओ समय के संगवारी हो। हाँ, हाँ, तो बताओ न यार। कि लबरी तेरे प्यार में मैं लबरा हो गया। कि लबरी तेरे प्यार में मैं लबरा हो गया, लबरी तेरे प्यार में मैं लबरा हो गया, घाम में खड़े खड़े चितकबरा हो गया। अइसे बोलें भाई मैं हा। अबे, तैं शायरी ल गलत बोले हस। का ह सही हे संगवारी हो? ये बात ह सही हे। लबरी के प्यार म तैं लबरा हो गे हे, लबरी के प्यार म तैं लबरा हो गे हे, अउ घाम म खड़े खड़े तैं चितकबरा नहीं, निमगा करिया हो गे हे। अरे ओसना नो हे, आज मैं मुंह धो के नहीं आया, तेकरे बर ओसने करिया करिया दिखत हंव मैं ह। ले बहुत बढ़िया, कछु करत हे, ले जा अपन जगह म खड़ा हो अब। मोर शायरी ह मोर संगवारी मन बर ए, तेला सब अपन संगवारी मन ला शेयर करहा दोस्त। हाँ, हाँ, शेयर करेंगे ना पाई, तू पहले बता तो यार। ए मोर संगवारी बर ए, मोर संगवारी ह लपरहा ए, लंगलंगहा ए, लाइन मर्रा ए, दरुहा ए। वाह, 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 वाह। कि मोर संगवारी ह लपरहा ए, लंगलंगहा ए, लाइन मर्रा ए अउ दरुहा ए, लेकिन जइसना भी ए, ओ मोर बेटा घला ए। हाँ। ओ पाई, मजा आ गया यार।